खड़ी हो। ना, मेरे पर खड़ी हो ले। पकड़ी हो। पकड़ लियो। पकड़। कोनी बण दे। म्हारा हाथ ना छोड़े, पकड़ियो। ये पोचा गेर इसका, पोचा मारेगी या। घणे दिन होगे, मुफ्त का खाण का आदत पड़ गई इसने तो। वो मन्ने कहूँ थी, बुरा ना मानो तो मखा एक बात कहूँ के? तेरी बात है, मन्ने बुरा मान लिया कदे? बता, के बात सै? वो मन्ने कहूँ थी, अक माँ धोरै मन्ने फोन करया था। अच्छा। तो तबीयत खराब हो रही। तो मन्ने सोचू थी, अक माँ ने उरे ही ले आवां, न्यू उड़ै कोई करणिया तो कोनी। या तो तन्ने सही कही भागवान, मैं भी न्यू सोचूं था, माँ एकली उड़ै दुखी होई रहे है। अर ताऊ चाचा किसके होए हैं आजकल? वो तो दवाई भी तो कोनी दिवा के लांदे। कोई किस्सा कोनी भागवान, अपणी माँ ने ना, अपणी आँखां आगे ल्यावांगे ना, तो न्यू है दवाई पाणी भी टेम पे दवावांगे। और कल ना भाई होंदा तो के न्यू बतावै अर मन्ने ल्याण की, वो अपणा आप संभाल लिया। या तो सही, our new है भागवान, शुभ काम में देरी किसी, चल, इब्बे चालांगे फिर। एक बार माँ बाबू तै तो बात कर लियो, अर नहीं तो न्यू कह देंगे, सारे काम अपणा आप कर ले, हाँ, म्हारी तो बूझे ना करते। अर माँ अर बाबू के नाटेंगे, अर चल, बाहर बैठे बूझ लेंगे। हाँ, न्यू हाँ, बूझ लेंगे, थोड़ा सा फर्क पड़ेगा, नहीं न्यू कह देंगे, म्हारे तो पूछते कोना। चल। मखा ले आंदे आज, क्योंकि तबीयत घणी खराब हो रही उसकी। पूरा देख रेख भी हो जाएगी। न्यू है, उड़ै कौन रोटी पाणी की बूझे भागवान, जब बणा दियो, तो लिया, खा पी लेंगे। बूझे क्यों ना, मैं बनाण लाग गई रे। जाके मैं बना लूंगी। चल ले तो फिर, कई दिनों से ससुराड़ की रोटी खावांगे। चलो, फिर देर ना करे, फिर आ जा। माँ को पूछ। देखिए, के टाइम होण आ रह्या सै, एक कप चाह की भी कोनी पकड़ाई इब लग दोनों ने। डट जा भागवान, किमे काम लाग रही हूँ भीतर, अर चाह पीने सी गर्मी में तन्ने चाह के अच्छी लागे सै, जी नहीं करना। तो सारा ही पीवां सां, हद होगी थारी। और तो मैं सारा दिन बनवाई रखूं हूँ। दिन में कोई 20 बार चाह पियो तू, सारा दिन, सारा दिन। रहण दे। कोई यहाँ बाला धोरै चली गई, कोई यहाँ रोशनी धोरै चली गई। हाँ, जो असल बात है ना, वा कोनी बताओ है ना। खटका तो थारे या बात सै, कदे किसे धोरै चली जाए, और घर में बैठ के करूं भी तो के, 2 मिनट चली जाऊं तो क्यों बिजली पड़ जाए है। चाह तो तन्ने पियांदा हाँ जाएड़ी ने। बस। करण, आ जा बेटा, आ जा। तू भी ना, जब भी लड़न लग जा। लड़ां कोनी भाई, तेरी मार में। हाँ भाई, बताइए, कितनी चाह पीऊं सूं मैं? ये तो चाह का टाइम हो रहा था। कोई ना, हो मेरा कोनी माँ, हम तो कौन सा कहवां, कौन सा ना कहवां। जो बात राह सिर की हो ना, उसे कानी बोल्या जा है। हाँ, राह सिर की तू जाण। हाँ, बता बेटा। न्यू कहूँ था। हाँ। साली माँ बीमार हो रही है और उसने लियांदे राड़े। लियांदे? उड़ै कौन संभालनी है? किसी बात करण लाग रहा सै? बीमार सीमार तो हो भी जाया करै है। जाके दोनों जने संभालियो, दवाई दुवाई दुआ दियो बढ़िया तरीका तै। अरे माँ, इब दवाई पाणी भी जब आज खुद की चालण की हिम्मत कोना, क्यूकर ले लेगी? अर न्यू उड़ै कोई करणिया कोनी, आड़ै लिया। भागवान, उड़ै कोई पाणी का गिलास पकड़ाणिया कोनी। तै तो ना ही बोले, मन्ने सारो बेरो है। तै तो ना ही बोले। ना बेटा, मेरी बात सुन बेटा। तेरी माँ न्यू करी जागी। और चौधरण ने दवाई दिवा के ना, डॉक्टर के दिखा के अर ले आइयो, दोनों चला जाओ। दवाई दवाण तै कौन नाटै सै? 10 दिन ये रुक जा उड़ै, किमे आंट कोन्या। क्या मेरी पर एक बात बता, बेटी के घर का तो न्यू कह्या करै है, पाणी भी कोन्या पिया करै, अर वो उरै आके डटेगी, क्या अच्छी बात सै? तो माँ, मजबूरी में कितनी दिक्कत ना होया करै। ये मजबूरी है मेरी माँ की आड़ै आणा, और 10-15 दिन हम उड़ै रुकांगे, इससे बढ़िया आड़ै लियावांगे ना मेरी माँ ने, काम तो ना खुंडा, कम से कम घर का ठीक सै बेटा, ले आइयो। न्यू कह रहा, लाचारी पर्वत तै भारी हो सै। कुण आई राजी किसके? रहण दे तम, देख ल्यो, वाही बात है, समाज के हिसाब तै तो ये बात जचदी कोन्या के बेटी के घर ना आके रहवै। बाकी थारी मर्जी है, मन्ने बेरा करनी तो हमने थारे आली सै, मैं तो चाहे ना करूँ, चाहे हाँ करूँ। ए माँ, वो पुराणी तू कद सीखगी समाज? पुराणा टाइम है वो, जा लिया, पहली कोन जाया करते, अर इब तो सब आवां जावां है। हे बेटी, टाइम तो वही सै, माणस बदल रहे सै, आई समझ में? टाइम जा लिया। ज्ञान की भरी पड़ी सै भागवान। अरे बीमारी में सब काम आ। एक काम कर ले। तो फिर भी क्या नाम है, बेटा बेटी, हाँ। ठीक सै। बेटा करण, मन्ने बेरा है ना, काम तो तमने थारे अपनी मर्जी का करणा है, कर लियो भाई, ले आओ, थारे मन की पूरी करो। अरे माँ, मर्जी का करते रहे। पूछण लाग रहा जी दामू। देख, मेरा मन तो मानदा कोन्या कि तम उसने उरा लेके आओ, बाकी करनी तमने अपने मन की सै, देख लियो तमने जो करना है। माँ, अगर हम म्हारे मन की करते ना, तो थारे तै पूछते कोन्या हम। जब तो थारे तै पूछण आए हैं, अगर थम हाँ भर दोगे तो ले आवांगे, नहीं तो दुख तो देख उसने एकली ने पाणा ही होड़ै। अरे भागवान, दुख सुख में रिश्तेदारी काम आया करे, और रिश्तेदारी को के सुख सै? अरे बेटा करण, तेरी माँ की आदत खराब सै, अरे बेटा ले आओ, बूढ़ तू जाएगी दोनों। देख ले बाबू, थम राजी हो तो मैं लेके आऊं। भाई, तो कलेश वाली बात कोई कलेश कोनी हो। ठीक है, ले आओ तुम, बाकी तो मन्ने देखना क्या करना है। चल ठीक सै तो बाबू हम जावां। हाँ जाओ बेटा। के करी तू के पक्ष है? के? मैं सोचूं भी ना के, कि मैं बोलूं भी ना के, बोलना भी पाप हो गया। चलो ठीक सै, बोली जा, हम सुनी जावां तेरी। अच्छा, मैं तो को कहंदी ना सुणे। ठीक सै, मैं तो चाय पीण की मन मान सै, चाय पीण की। हे माई, हे माँ। माँ? ठीक सै माँ? ना बेटी, ठीक कोनी। फिर मेरी चाची और नै बुला लेंदी। बस, तड़के आई थी वा, जिब पाछै कोनी आई सै। और घणी तड़के का तो के है माँ, पूरा दिन देख, कोड दिन का। देखी माँ की हालत। ओए। मेडिकल में ले चल। माँ, नू कै दिन पड़ी रहेगी? चल, दवाई दिवा ल्यावांगे तन्नै। और तू मेरे गैल चल, तन्नै लेण आई हूँ मैं। ना बेटी, और ठीक कोनी लागूंगी मैं। तन्नै बेरा सै, बेटी के घर का पाणी भी कोनी पिया करै। हाँ, तू आड़ै इतनी बीमार हो रही माँ, वो टाइम जा लिया, तम कित पुराणी यादां में जीण लाग रहे हो। बेटी का घर का कुछ ना खाया करै। बेटी और बेटा में के फर्क है? वो कहा करै, बेटी दे के बेटा लिया करै। माँ, मेरी बात मान जा, यो भी तेरा बेटा है, समझ तू इसनै। ना बेटी, उड़ै तेरे सासू ससुरे दुख पावैंगे, नुक देंगे। माँ, माँ। कोई दुख ना पावै, सारी बात करके आए हम पहले ही। पूछ के आए हम सासू ससुरे तै। के बोली? नू कह थे लिया तेरी माँ नै, आड़ै सेवा पाणी हो जाएगी, दवाई पाणी दिवा ल्यावांगे। मेरी बात मान ले माँ, चलेगी ना? चलेगी क्यों ना? यही बात सै। खड़ी कर माँ नै। हाँ, ले मन बेटी कर। गाड़ी बाहर खड़ी है, नू कह रही चल तै एक बार हॉस्पिटल में ले चलांगे, माँ नै दिखा ल्यावां, फिर सीधे चल पड़ांगे। देख, ये बता। आड़ै कोई भी कोना इसकै तो। नू तो बेशक मर जाओ उनकी तरफ तै तो। चल। पकड़ नू तो एक बार। आराम तै माँ। बता, कितने बीमार हो रहे हैं। उड़ै तो हम सुख शांति तै रोटी खा के सोवां। और आड़ै मेरी माँ देख क्यूकर तड़फण लाग रही, देख ली। पाणी का गिलास नै भी तरसै है। हे भगवान, बेरा ना क्यां तै सिर में दर्द और हो गया। होणा ही सै, जिब की सोचण लाग रही सै, बता। उसनै लेण चले गए, अर मना करदे करदे चले गए। है ना, देख ले, आड़ै बीमारी नै ल्याके गेरेंगे, खुद तो बीमार सै ही, आड़ै एक आधा और बीमार गेरेगी या। पूजा, ए पूजा, के करै बेटा, आइए उरै। के करै थी? किमे ना, पार्लर। अच्छा, नू कहूँ थी, कोई गोली दवाई पड़ी सै घर में, सिर में दर्द हो रहा कसूता। माँ, सर की गोली तो कल है, मौके पे जिब नू बण्या करै है। अर देख, मैं तेरे तै नू कहूँ थी, वो करण अर उस आली बहू, दोनों अपणी वो सासू नै ल्याण जा रह्या सै। अर मैं मना करया था, मैं कोनी लेके आणी उरै, वो बीमारी का घर उरै ल्याके गेरेंगे, तो थोड़ा ध्यान तै रहिए अपणै। उसनै उरै ल्याके के करेंगे माँ? देख ले, अर मन्नै कही थी, मखा नू बता, माँ कदे अच्छी लाग्या करै है बेटी के ससुराल में पड़ी? इन्हें कौन समझावै, ये तो आपके मन की करेंगे। है, तेरी माँ भी तो सै, वा भी पिछले महीने बीमार हुई थी, पर कदे उसनै नू कही भी मैं उड़ै जाऊं? ना माँ, मेरी माँ तो कही भी कोनी, राबी जाऊं भी कोनी। हाँ, अरे नू आ जाओ, एक आधा दिन मिल के चले जा, कोई दिक्कत कोन्या। वो तो उरै ही ल्याके गेरेंगे, बता, हाँ, बीमारी का दूजा। बीमार हो रही, सुनीता डट्या और काम करण में रही माँ। तो मन्नै तो कही थी, ए, तेरा बाबू भी किमे काम का कोन्या, तेरा बाबू बीच में फच्चर अड़ावै सै। वो नू बोल्या, हारी बीमारी में आपां काम नहीं आऊं, तो कौन सा आओगा? तो काम आण नै माँ सुनीता डट्या और नै, काम आण नै उरै ल्याओ, काम आणा थोड़ी हो। बेरा कोन्या, के करके मानेंगे, पर कोई ना, ध्यान राखिए, बस तू मेरी हाँ में हाँ मिलाई राखिए। आण तो दे उसनै उरै, जे जीणा हराम नहीं कर दिया, तो मन्नै भी कौन संतोष कह देगा। माँ, मेरी तो तेरी हाँ में हाँ है। हाँ, इसा आओगी ना, नू कहे ना बीमार सै, एक मिनट में बीमारी दूर हो जाएगी उसकी। इसा हाल करूंगी, आण तो दे। चल। बिठा दे। राम राम। राम राम। राम राम बेटी। दवाई दुआ दी थी के? मौसी को लग के बताया डॉक्टर नै? माँ, कोई नई रिपोर्ट ना आई। अच्छा, इब रिपोर्ट ना आई, किमे बड्डी बीमारी पावैगी। मेरी बात सुण, तम ले आए वा तो चोखी सै, वो बाहरली साइड कमरा कोनी के, उसमें खाट डाल दिए। क्या आजकल की तो परली साइड डाल दिए, के बिगड़ै सै, उरै भी तो सारे आंदे जांदे रहवां सां, हैं? इब तम ले आए, देख, चलो कोई बात कोन्या, इतनी दिक्कत हो रही सै, कल किसी और कै दिक्कत होगी जिब। हाँ। ये बार बार में उड़ै कौन जावैगा? और इसका तै जागी भाई, और कौन जागा? तू बेटी सै, अपनी जिम्मेदारी पै लाई सै तो संभालनी भी तो पड़ेगी। जाए तो संभाल बेबे तू। कोई ना माँ। आड़ै घाल देंगे। पाछै उड़ै ना, के नाम, उसमें इन्वर्टर का कनेक्शन कर दूंगा मैं, पाछै उड़ै घाल देंगे। तो उसमें टाइम कोन्या लाग्गै, आई समझ में? तन्नै तेरे लिए कर ली नहीं, मैं कहण लाग रही हूँ कि मैं इस घर की भलाई खातर कहंदी होऊंगी, मन्नै भी बुरी ना लागती, इतनी बुरी लागती नहीं तो मैं उरै बड़न भी कोन दूं यार। आई समझ में? पर देख, मेरे घर का ना मन्नै देखणा सै। देख, जा ले जा उड़ै। माँ, बीमार आदमी। अरे तो ले जा ना उड़ै, जिब ए तो कहण लाग रही सूं, अपणा तो सारे हाण का काम सै, कदे कोई सा आ जाए, कदे कोई सा आ जाए। अरे बेबे, बुआ तो तम ही हो, माँ कहण लागी ले जा तो ले जा। कोई बात नहीं बेबे, टाइम बुरा हो। हाँ, टाइम वो ऐसा। बेरा कोनी इसा के करण ताईं घोल के प्या राख्या सै। सारी हाण इसकी हाँ हजूरी करदा रहा है, इसकी हाँ में हाँ, ना में ना। और न्यू कह इन्वर्टर का कनेक्शन कर दूंगा। इनका घरां लाइट भी कोनी थी। ये छोटे बाळे ने जो करे है वो ठीक सै, एक पासे पड़ी रहेगी। और थोड़ी सी ठीक होण दे तो देख, ना होगी तो मैं कर दूंगी, काम करवाऊंगी ना, तो पे ना जांदी रहेगी उरे तै। वो तो मन्ने बेरा माँ, तन्ने इलाज बहुत बढ़िया हो। हाँ, तो बस फिर क्यां नै लुक्खी खाई। आजा। आजा। के बात है? दवाई लेंदे लेंदे भी हैं हुए सै के? हैं? चौधरण, आंसू कोन जमाए लागै मन्ने, दवाई काम कोन करी। तो दवाई भी जिब काम करे ना किमे खड़ी होके हाथ पल्ला हिलावेगी, और खाट पे पड़ी पड़ी थोड़ी ठीक होवेगी। हाँ। हैं? हाँ। जी लिकड़ेगा चौधरण। किमे जी ना निकले। मैं भी होई थी बीमार, पर मैंने काम कोनी छोड़्या, काम लागी रह्या करदी। थोड़ा सा खड़ी होके डंग ढोर आला कर लेगी ना, तो ठीक हो जाएगी। ये सारा दिन खाट पे पड़ी रहेगी तो बीमार होएगी। हैं? अरे एक बात बता चौधरण, वैसे तो मान गए तने, बेटी के घर आके रहण में शर्म ना आई तने? हैं? शर्म तो घणी आवै सै। ये फिर के करूँ चौधरण? मन्ने भी बेरा सै, बेटी के घर का पाणी भी ना पिया करै, फिर मेरी मजबूरी सै। मैं के करूँ? आणा पड़्या। हाँ, इतनी शर्म आंदी ना, तो उरा कोनी आवा। अपनी बेटी ने राख ले, उरा 10 दिन की बजाय से 20 दिन राख ले, और उसमें कोई दिक्कत कोनी थी। चौधरण मन्ने कही थी, छोरी न्यू बोली मेरी, माँ मेरी उरे रहण की फुर्सत कोनी, मैं तन्ने उड़े ले चालूंगी। इब के करूंगी तो? और भाई, यो देख सारे। के बताऊं, मैंने कही थी उन तै, मैं को परा ने बाहरली साइड पे खाट डाल दी इसकी। ये भी छोरा मानदा कोन्या, असल जिद्दी सै, उरे डाल दी बता खाट। भीतर बड़दे ही लोगां ने यो ही सांग दिखा पहला। भूंडे लागै ना, भीतर बड़ती शर्म आई। अरे तू उड़ै कड़ै बैठ गई, खड़ी हो ले उड़ै तै। उरे ना जा मेरे धोरै, तेरे और बीमारी लाग जाएगी, बीमारी को घर। के बात है? हाँ, उल्टी लाग बेटा। दवाई लेके आऊं के? हाँ, ले ले ना बेटा। मन्ने एक बात बता जी, मन्ने न्यू कही थी, परली साइड खाट डाल दिए, के जी में सै थारे? माड़ा हवा लागत है, के बात होगी फिर? ना, उड़ै उसने वो इन्वर्टर का कनेक्शन भी कर दिया था, उड़ै किमे मर रहा कोनी है। देखिए के हाल करया सै। पहले तो ना थोड़ा सा सोच समझ के बोल लो। के सोच समझ? मेरा माँ, बापू, भाई, सब कुछ मेरा माँ है। वो कोई नहीं इसके अलावा मेरा। ठीक सै, ठीक सै। ये घणे मगरमच्छ आले आंसू तो मेरे तक दिखावे ना। ये सफाई कर दे उरे तै। जे घर ने कोई आ गया तो न्यू कहेगी, इनका सांग देखिए, कोई घर का पाणी पी के राजी कोनी होगा। माँ, तू इस बात की चिंता ना करे, साफ सफाई मैं अपना आप कर दूंगी। जड़ै मेरी माँ थूक भी देगी ना, वो भी मैं साफ कर दूंगी, गैल की गैल। साफ तो तू ए करेगी बेबे, और हम करांगे? तो बेबे, मैं कितना न्यू कहूंगा तू साफ कर दे, तू भी माँ की तरह बोलण लागी। और तू तो न्यू देख ले, तेरी माँ बीमार होंदी तो तू भी यही व्यवहार करती। मेरी माँ बीमार बेशक हो, उरे नहीं आई इब लग। तो मजबूरी भी देखी जाया कर आदमी की, अक मजबूरी के है। मेरा भाई कोन्या, जाती मैं लेके आई उड़ै, नहीं मेरी माँ ने शौक कोनी कोई आण का। बस, बस। तू उरे लेके आई, तू भी जा सकती थी। शिक्षा ना देवे म्हारे तै, ये भाषण लंबे चौड़े म्हारे आगे देण की कोई जरूरत कोनी है। ठीक सै, आज तो अड़ै तै सफाई कर दे और खाटड़ी परे ने डाल दिए। मन्ने उरे नहीं दिखनी चाहिए या। ए बेटी। माँ, चिंता ना करे, मैं सूं। अड़ै लेके आई, देख, माँ, लेके आई। अरे तू उठ के बैठी थी, दाऊं सुथरी ढाल। इसने भी न्यू दिखा सै ना, मेरी बेटी आगी तो किमे ना किमे फंड कर लियो। आज जिसपै बीते है, उसे ने बेरा होगा। हमारी बीमारी के बेरा किस में आ जा, या आने जाने की चीज है। ठीक सै, आ जाएगी ना जब देखी जाएगी। ये भी भगवान की दया से सारे ठीक सां। सुनो के? बुला ले। माँ। माँ। सुनो के? किमे कोनी हो रहा, दवाई दे दे इसने। जी लगदा। थोड़ी बहुत तो शर्मा ले। दया धर्म कोनी रह रही थारे। ए! माँ तड़फण लाग रही है। और थम डरण लाग रहे ऊपर। तो दवाई दे दे इसने। दवाई दे दी माँ मन्ने। दे दी। इसी मशीन थोड़ी ना है। मशीन का तो मन्ने बेरा कोन्या। इब तो दाऊं सुथरी ढाल बतलाण लाग रही थी। एक बार दवाई भी दे दी थी मैंने सारी। एक बार डॉक्टर ने तो फोन करके एक बार चेक कर। रुक जा माँ। के बात हुई? के बेरा, कितनी देर होगी माँ और सर पे बैठी टाडण लाग रही दोनों जनी। रे भाई, सुथरी ढाल बतलावे थी मेरे गेली तो। ना बोल्या करे। लखो इसका लग रहा है, फोन करूं। माँ, हेलो। हाँ, डॉक्टर साहब, एक बार आओ ना घर में। हाँ। आओ। माँ। तन्ने दवाई ये दे दे भाई। दे दी मन्ने दवाई। माँ, हाय माँ। तू चिंता ना करे। तन्ने बेरा कोनी के बीमार आदमी के धोरे ठाड्या ना करे। रे, तू भी मेरे सिर पर चढ़ जा। अरे, दासू की ढाल बतलाण लाग रही थी मेरे गैली। आई समझ में? और के मन्ने इसके घेटी में गूठा दे दिया? ये हम तो बतलाण के भी चोर हो गए। इतनी निर्दयी ना बणा, तू भी एक माँ है। तो देख तो कल तेरा हार बीमारी हो जा। भगवान, किते शहर में ले चालां के मेडिकल में? जब ये तो कहूँ एक बार गाड़ी मंगवा लो ना, ले चलो फिर माँ ने दिखा। ले जाओ भाई, तन्ने तो नू लागे माँ इस गलत से सारी हाण। मेरी माँ की कोई सौ बीमारी है, हर बीमारी में सब आवे। गाड़ी वाले बात करता हूँ। के कहने बेटा? बाबू, हाँ देख ले, मेरी माँ बैठी बैठी टांडे थी। अरे इनका एक कदम के रखी गई है, कई देर होगी थी। कोई शिकायत नहीं। मैं जाऊँ गाड़ी वाला तो गाड़ी ले आऊँ। गाड़ी? तेरी माँ तो बेशरम है, शर्म तो है कोनी। माँ, तू ठीक हो जाएगी, चिंता ना करे, मैं हूँ ना। माँ, ठीक भाई। ज्यादा टेंशन ना ले तू, अगर तेरे कुछ होगा तो मेरा कौन है इस दुनिया में तेरे सिवा? तो बेटी रोवा ना, सूरजगढ़ ले जाओ, मैं कोई बढ़िया डॉक्टर से, जल्दी ठीक हो जाएगी। बाबू, मेरी माँ और ना थोड़ा समझा दे। बीमार आदमी के धोरे इतना ना बोल्या करे, इतने ताने मारे, बता या के सुने, के समझे, ये अपना आप दुख है, अपने दुख में। घणी और होगी भाई, रागी। वो करण मैं तो नू करूंगी, तक मेरी माँ ने ले चलूंगी, अपना हाथ सारा रखूंगी, दवाई पानी टाइम से दूंगी, पर मन्ने के बेरा, मन्ने तो कोई गुनाह कर दिया लेके नड़। ना बेटी, कोई गुनाह कोनी। अरे संभाल तो, कौन संभाला? जाओ, सो करण गाड़ी में भी जाके ना। कर देखी बाबू। हाँ। माँ, तू इनकी बात की बुरा ना माने, मैं सुने कह दिया करे, कोई बात ना, सासू ननद री दो जेठानी ने ताने मारण की होया करे, तू ही समझाया करती ना हर बार ये बात, इनकी बात मन पर ना लिया करे, तो मैं मन पर ना लेती बस, तू तावड़ी से ठीक हो जाइए। मौसी। हाँ बेटा। आराम से ही? हाँ, ये तो सै थोड़ा बहुत किमे। अच्छा, अच्छा। 19-20 का। चलो मौसी। जी रे बेटा, ना इब ना तो मरिए पुरानी होंदी। ना, ना, न्यू किस तरह, न्यू किस तरह मरण देंगे मौसी? हम रहे देखभाल करना है। या बात तो ठीक कह सै। और मैं तो मौसी पाछे पहुंचा, मैं तो बाहर जा रहा था, और उड़े दवाई दुवाई देवण चल गए, करण हो रहे। हाँ। मन्ने गेला तो बेरा लाग्या कि मौसी की न्यू न्यू हालत होगी खराब। जब बेरा ही कोन था बेटा, मन्ने तो के होया अर के कोनी, एकदम तो न्यू कहते चेत में कोन थी मौसी तो? बेहोश थी, बेहोश होने ले गए थे ठाके। अच्छा, अच्छा। चलो, इब आराम तो मिल गया ना? हाँ, इब न्यू सै, पहले तो सुधार सै। अच्छा, अच्छा। घणा हो जाएगा आराम। कोई ना। किम बात कोनी। थोड़ी भीतर लेट जाया कर, उरे गर्मी लागे सै, उरे पंखा तले। कोई बात नहीं, जड़े खाट घली मिल जा सै ना, उड़े लेट जाऊं सूं। अच्छा। इसी कोई बात कोनी। ओहो। चलो मौसी, कोई बात नहीं, तो ठीक हो जाएगी। मौसी, रोटी खा ल्यो। बेटी, तन्ने बेरा कोनी, मौसी कोन लागूं, तेरी ताई लागूं सूं, तेरी जिठानी की माँ सूं। अच्छा। चाहे तो माँ कह दिया कर, चाहे ताई कह दिया कर। ना, सही बात सै। तेरी सासू ने भी कोनी बताई होगी, दिखा। और मैं जी जमाए सोधी में ही कोनी बताऊं। हाँ, मेरे को बताई कोनी, बता और तो मैं मौसी क्या ना कहूँ। हाँ, ताई। मौसी के बतेरे दुख देखे हैं बेचारी के। आई न्यू है ना, इसकी बढ़िया सेवा करो रे। हाँ, सेवा तो हाँ, कोई कमी नहीं आनी चाहिए सेवा में। ना कोई। बता दी है। ठीक सै मौसी। बेटी, मन्ने किमे कोन चाहिए। नुहाना धुआना जो भी कोई ना, पानी घाल के देना। नुहा दी बस। हैं? कपड़े बदल दिए। आराम ले। सुबेरे का किमे कोन खा रखा था, किमे तो खा लियो। सुनीता, सुनीता की माँ कोनी है, तेरी भी माँ न्यू सोच ले। बेटा, किसी बात जिसी सेवा अपनी माँ की करना है, उसी सेवा मौसी की करनी है। बेटा, सारा दिन आगे आगे फिरी जा सै, इब यो ल्याऊं, इब यो ल्याऊं, बहुत सेवा करे सै। चलो ठीक सै मौसी। को सु भगवान लदो बदो पूता ना हो, भाई मौसी, दूधा ना हो, पूता फलो। मौसी न्यू सै, या बिपदा करो किसमें पड़ जा, कल ने पूजा की माँ में पड़ जा, बता, फिर उसने की लेनी कोन पड़ जा उरे। ठीक है सै। हैं? अरे अपना घर सै, कोई दूसरी जगह थोड़ी आ रही सै। इसे तो भगवान किसी के भी ना फोड़े, जो बेटी का बारणे आणा पड़ा उस दिन। ना मौसी, हाथ ना जोड़े, बेटी के बारणे के दूसरा घर सै, न्यू बता दे। बेटी का तो घर ना भी अपना ही घर सै। बेटी का घर ना तो जिद्दे आ जा सै, जो चारों पल्ले बंद हो जा सै, किस्मत फूट जा सै। चलो कोई बात ना मौसी, दुखां का पहाड़ पड़ रहा तेरे पे, जे कोई एक छोरा हुआ रे, तो क्या ना तन्ने आणा पड़ा उरे, अपना आप सेवा कर लिया तेरी। फिर कोई बात ना मौसी, कड़े मैं भी तन्ने याद दिवाण ला रहा ये बात। बस ताई, रो ना। तमने भी क्यों रुआ दी ताई? के करूँ बस, मेरा भी कोई बात ना मौसी, रो ना देख। बस। चल, मेरे को देखे कोन जा मौसी रोंदी। कोई ना, आराम कर ले मौसी तू। आज मेरा दो आंगल का होंदा तो क्या ना मैं चौधरी इतनी इतनी गाल सुनती। बस ताई, रो ना। बेटी, रोणा तो जिंदगी में रह गया। हे मेरा होया होया चल्या गया। जे ना मरता वो 1.5 महीना का तो क्यां नै आज डाढी मुच्छां आळा हो ज्यारू। क्यां नै तो मेरी बेटी सुणे रे, क्यां नै मैं सुणूं रे। बस ताई, मुश्किल तै किमे ठीक होए, उल्टी बीमार हो जाए। ओहो। ठीक है ताई, तम आराम कर ल्यो। लेणा के किमे खाण का? ना बेटी, किमे कोनी चाहिए। कर ल्यो, आराम कर ल्यो। हाँ, ठीक। हाँ। माँ, आराम। हाँ बेटी, सै आराम बेटा। खाणा जी करा? ना बेटी, हाँ, पूजा आई थी। बस न्यू कह थी, ताई किमे ल्या के दूं के? रामपाल आया था तेरा देवर, इतना अफसोस मान्नै था जमा ए। मौसी, तू ठीक हो जा बेटी, बटेऊ के सै, जमा ए हीराबंद सै। माँ, क्यों झूठ बोलण लाग रही है? मन्नै इन पे विश्वास कोन्या है। ना बेटी, गलत बात सै। तेरी दुराणी तो आज किमे बोली ठीक सी, अर तेरा देवर तो जमा ए, मैं न्यू कहूं सूं, हाथां थू घोटण नै हो रहा था। माँ, कोई बात हो ना तो मेरे तै छुपाइए ना, जो भी बात है ना मेरे तै बता दिए। ना अगर ये बेटी। कुछ मेरे पीठ पीछे कुछ कहंदे हो, तेरे तै बता दिए। ना बेटी, इसी कोई बात कोनी। अर इब तो सै ना, थोड़ा बहुत सुधार, पां भी ठीक से होण लाग गए, आंगली भी ठीक सी होगी। थोड़ी देर मालिश कर दे। ना, ना, बस ठीक से। के रोणे धोणे मचा राखी सै तमने? हैं? माँ, कुछ ना, आज तो माँ का आराम है। अच्छा, आराम सै के? हाँ। तो तू हमें सारा दिन उरे बैठी रहेगी, किमे काम धंधा भी करेगी? वा छोरनी लगी रह सै, तेरे थोड़ी बहुत शर्म आवै सै कि नहीं? सारा काम करके आई हूँ माँ, इब दो घड़ी अपनी माँ धोरै बैठ भी ना सकती? अच्छा, मैं पागल सूं, हैं? काम दी हूँ मन्नै, किमे दिखदा कोन्या? खड़ी होके काम कर ले जा। चौधरण, किसी बात करे सै? के बात होगी? काम मैं करवा दूंगी, इब मैं थोड़ा सा आराम सै मेरा। हाँ, कोई बात या होई ना बात, थोड़ा बहुत किमे काम करेगी ना, गात हिलेगा, हाथ पैर हलावेगी, तो थोड़ा आराम हो जाएगा। ठीक सै। तेरी भलाई खातर कहूँ चौधरण, और मैं क्या कि मैं न्यू सोचूं भाई, तू और ज्यादा बीमार पड़ जाए। तो मेरी बेटी नै किमे ना कह, बस ये तो थारे वर्गियां की मेहर थी। मरदी मरदी भगवान के मुंह तै बचा ल्याई। ना आज ना तो दिन होए पुराणे हो जाए। देख चौधरण, एक बात बताऊं, मेरे बोले थोड़े से कड़वे सै, बाकी दिल की माड़ी कोन्या मैं। तेरी भलाई खातर कहूँ, जो भी कहूँ सूं। वो तो अर एक बात बता चौधरण, इस तै मन्नै किमे गलत कह दी? वा बेचारी छोटी सै, वो सारा दिन लागी रहे, उसमें भी तो जी होगा, किमे काम करवा दे। हाँ चौधरण, तै तो माड़ी तो सै कोनी, ऊपर की काली सै, भीतर की काली कोनी, न्यू तो साफ दिल सै तेरा। अर फिर के बात होगी, चाहे माँ करो अर चाहे बेटी करो, तन्नै तो चौधरण काम मिलेगा। या तो करेगी काम, ठीक सै, थोड़ा बहुत हांड फिर लेगी, जिब घणा आराम होगा। अर घणे खाटड़े पे पड़े रहो तो घणे बीमार हो जाओ। हाँ, ये वो तो मैं ही जाणू सूं, मैं ऊपर तै काली सूं, भीतर तै भी काली सूं। ये बोल तो बोले ना, जड़ै बोले है सारी समझूं। न्यू देख ले, बेटी के घर नै आ रही सै, ये बोल बोल दी अच्छी कोन्या लागे। हाँ चौधरण, बेटी के घर नै सूं ना, जिद्दे चुप सूं मैं, नौ डेढ़ बोल बोल राखे सै। मेरा आज कालजे में धरे सै वो बोल। कालजे में लगा, हाँ। ना उड़ै बैठी कोनी जा। चलो ठीक सै, मैं तो काम की कहण आई थी, तो काम कर लियो किमे, न्यू अड़ै बैठे बैठे पार कोन्या पड़े। अरे देख, रोणे धोणे दूरा करे ना इब। ठीक, बेरा ना किस पता ना बरस जाइयो। ओह, तेरे पे पड़ जात किसा करे, मेरी बेटी तो बस लेगी कलह भीतर की। ना माँ, इसकी तो आदत खराब हो रही है, 24 घंटा जले जा है। हाँ। अर स्यामी बोलण लागी ना, फिर न्यू है, तन्ने गाली मिलेंगी, न्यू ही सोच के मैं चुप रह रही हूँ। या जितनी बोलण लाग रही, मैं जवाब दे सकती हूँ। ना बेटी, कोई बात कोनी, घर में तो होंदी ठीक, चली जाऊंगी अपणे घर नै। तो अपने के, किसका कौन आके राजी है? के कमी सै, वो कह्या करे, नंगी बूची सब तै ऊंची, किसे नै देख के राजी कोनी। अर कोई बात कोनी। ओहो, अरे, देख। ना करे माँ, घणी टेंशन लेगी ना, दोबारा बीमार हो जाएगी, मुश्किल तो ठीक होने लगी। मैं कोन टेंशन लेती। माँ? हाँ बेटा। ठीक तो आराम है ना? अच्छा। हाँ, आराम है। हाँ, इब तो सूं बेटा होगी माणसां में बरती। अरे माँ, हाँ। देख, हम तो किमे ना कह सकते, इसी मेरी माँ है। छोड़ ना, क्यों ये भड़कने लाग रहा है? बुरा ना मान बेटा। ना बेटा, किसा बुरा सै, भले बेटी दे राखी सै, बेटी आळ्यां की सासरियां की तो सुणनी पड़ेगी, चाहे वो अच्छे बोलो अर चाहे वो बुरे बोलो। और सोच सोच का फर्क होया करे, किसे में बुद्धि इतनी हो तो वो इतनी बरतता है। माँ सुणती कोनी, मेरी माँ थारे तै बोल उलट सुलट। कोई बात कोनी बेटा। न्यू है, लोग ऐसा ही ना करवाना चाहते। ओह, आज तो इस पैर में कीड़ी सी चालै सै बेरा ना क्या तै। यो दिखा, खून बंद हो गया था इसका, ये खून दो रहा हो सै दिखा। शाम नै ना उसनै पार्क नै माँ नै ना थोड़ी देर घुमा ल्याया करो, पैर खुल जाएंगे। थोड़ा सा। मैं नहा लूँ हूँ, हाँ, ड्रेस चेंज कर लूँ। ठीक सै। थोड़ा सा बेटी काम में करवा दूंगी मैं, हाथ पैर खुल जाएंगे। किमे काम कोनी करणा, अपणा आप कर लूंगी मैं काम, कदे मैं न्यू ना हो जाऊं तो काम का लाग जा। या जिद्दे तो बड़बड़ावै सै। तो बड़बड़ाई जागी, के लेगी, बोल के रह जा, किमे कर तो ना सकती। हाँ। बोलण बोलण की है या, इसनै काम करणा न्यू बेरा है, अभी काम बणा है, और सारा काम दोनों जणी करण लाग रही है, बीच में फाचरे टोकणे जरूरी है? कोई बात कोनी। थोड़ी देर लोट जा। ओए, गोली ले। खाणा जी करता हो तो। आजा, आजा तावली, क्यां तै खड़ी रहगी? देख, महाराणी कुकर सुत्ती है, जाणै इसे का ढूंढ सही हो, हैं? सारे घर में बास ए बास खिंडा राखी सै। अरे भीतर पहला बाहर। ओ, देख कुकर चमकै है, जाणै एड़ा भूत आ गया। खड़ी हो ले। के हो गया चौधरण? होणा के था? तेरे तै दाऊं समझाई थी ना, इब ठीक होगी, इब के तेरे हड्ड टूट रहे सैं, काम कर ले खड़ी होके। ना चौधरण, मेरे पै काम कोनी बणै, मैं दवाई चालै सै, अर पायां में भी कीड़ी सी चालै सै। अपणी बेटी आगे तो बड़े बोल बोलै थी, इब मैं ठीक सूं, मेरी बेटी तै ना कहवै, हम मिलके काम कर ल्यांगी माँ बेटी। इब के हो रहा है? ना चौधरण। पकड़ इसनै। मेरे पै ना बणै। खड़ी हो। ना, मेरे पै खड़ी हो ले। पकड़ी हो। पकड़ ले। ना बेटी, कोनी बणै देख। मारा हाथ ना छोड़ै, पकड़ियो। यो पोचा गेर इसकै आगे, पोचा मारेगी या। घणे दिन हो गए, मुफ्त का खाण का आदत पड़ गई इसनै तो। हैं? अरे बेशरम, थोड़े बहुत जो शर्म बच गई है ना तो ढकणी में नाक दबो के मर जा। हैं, बेटी के घर में बैठी बैठी कै दिन खाओगी? अरे ना बणता हो किमे, तुरंत चालती बण। चौधरण, किमे तो रहम कर। तेरे भी तो बेटी होंदी, तो तू के न्यूए करती, के तेरी बेटी न्यूए करवाती के उड़ते? मेरी बेटी कोन्या ना, बस इतने में निश्चित हूँ मैं। आई समझ में? होंदी ना तो आप देख ले, पर गलत जो पड़नी तो अपन। इतनी बेशरम कोन्या मैं, जो मैं किमे बीमार हूँ, मेरी बेटी होंदी, मैं उड़ै जाके पड़दी। तेरे बरगी सूं मैं, अपणे बरगी लगा ली। किस लुगाई का साथ दे री बेटी तू? है तन्नू तो मरवा ले माँ पोचा, तू भी क्यों पड़ता मैं? पकड़ इसनै, अरे मार पोचा। माँ, के करण लाग रही हो? लग गई उसकै, क्या कर रही हो? बेटा, के करण लाग रही थी? हम तो ठीक करां सां, आई समझ में? बेटी दिखा उरै, कड़ै लागी बताई। उरै दिखा, मन्नै दिखा। उरै कर तो। ले फूंक मारण दे मन्नै। आजा ले। अरे दोनों की वजह तै लागी सै इसकै या। दिखा, घणी लागी। इसनै संभाल ले। बस। लागी इसकै। तू बैठ उधर। चुप। बात सुण मेरी, बहुत बर्दाश्त कर लिया। चालदे बणो उरै तै। इस घर में थारी कोई जगह कोन्या। बेटी। तेरी वजह तै आज मेरी बहू की आंख ना फूटती फूटती बची है। वो क्या करे, जो खड्डा खोदा करे ना, वो खुद पड़्या करे उसमें। पड़्या करे ना, शर्म ना आती, चालदे बण उरै तै। हाँ, चली जाऊंगी। ये घर में खड़ी इज्जत कोन, जिस घर में मेरी माँ की इज्जत कोन। ना, इज्जत सै तो लेके चली जा इड़ै तै। चल माँ। हमनै जरूरत कोन्या। चाल माँ, म्हारे ऊपर ना, म्हारे ऊपर वो करण लाग रही है। के रोला मचा रखी? क्यों कर के रोला मचा दियो? देखिए इसकी आंख, आंख दोनों माँ बेटी डंडो लेके इसकै मारण हो रही थी। बेशरम बाबू, मेरी गलती कोनी, मैंने डंडा क्या शर्म सै? बताइए बेटी, मारी कोनी इसनै? हाँ बाबू, मारी। बता। घणी ना बोलण लागी सै। के बोलूं सूं? सच्ची बोलूं मैं, आई समझ में थारै? आज तो इसकै खातर तू मेरे पे हाथ उठावैगा, इसे गैल ढूंढ बसा लिए। बसा लिए इसके लिए ढूंढ। कड़ै किसी बोलण लाग रही है। ठीक उठा के जा रही सूं। अचल मेरी तो कोनी मानै, या झूठ बोलै है, ये झूठ बोलै के? ये क्या आंख में पाणी पड़ता कोनी दिखै तन्नै? माँ, यो डंडा खा लो, गलती तो मैं इन्ना करूँ थी, जब गलती तो लागे, तू देख, तू क्या करण लाग, मेरी माँ पै पोचा मरवा थी, देख ले, देख। बीमार लुगाई पे, थोड़ी बहुत शर्म लागी ना तेरे पे। हमनै तो सह कोन्या, तन्नै सह के, कतई पैर नाल सर पे उठा रख्या, अर तू अड़ै खड़ी के देखण लाग रही, चालदी बण इड़ै तै। इस करण का घर बस जाण दे। बस रख बाबू, इस बरगी छत्तीस लेके खड़ी कर दूंगी। यार, या बसा लेगी, ना बेटी। बहू बसा लेगी। चल, चल, आगे नै ले। ले जा इसनै। बीमारी को घर उरै ले आके गेर दी और बात और मारै सै। अपणा हाथ में पैरां कुहाड़ी क्यों मारै सै? मार ली मन्नै तो। इस बरगी की कमी कोनी मेरे छोरा खातर, आई समझ में? कमी कोनी। हाँ, कोनी। इन माँ बेटियां तै मेरी बहू नै कुटवांदी रहूं, हैं? अरे मेरी तो चल मान ले, तो आज तक कदी मानी है कोन्या। कम से कम इसकी तो मान ले, या झूठ बोलै के? हैं? देख, देखिए, बताइए। ओहो, अच्छा, उसने कह दी, तन्नै मान ली। कदे झूठ कोन बोल रहे? ओहो। और बाबू, उनकी सारी सच्ची, हम झूठ बोल ये झूठ बोल रहा है, हैं? झूठ बोल लो। अपणा काम का मतलब रख्या कर। माँ झूठी सै, फिर ये भी झूठी सै के? या झूठी क्यों सै? फिर? हाँ बाबू, लागी है। तेरे पाठे पड़ रही है। हाँ, बस एक तू ही सै सच्चा, अर एक तेरी बहू बात, तेरी चौधरण सै। म्हारे गैल माथे ना मारै, चल ना, इसनै तो न्यू ही भोंकणा सै। हाँ, तो इन्ना हद पार कर दी माँ, तू मेरे तै क्यों बात लकोया करती? मन्नै बेरा ये पहले भी न्यू ही करया करते, इसी भली कोना। बेटी। बहुत दिन हो गए मन्नै सहन करती आणा, पर ये बर्दाश्त ऊपर है। क्यों हुआ बेटी? चल। मन्ने तो चक्कर से न्यू आवे, सब किमे पीला पीला दिखे। किमे ना, चल तू आके उसमें बस में बिठा दूंगी। जी घबरा। कित ले जा मन्ने? हाँ। मेडिकल लेके जाऊं हूँ, अपना घर ना लेके जाऊं हूँ। जिस घर में मेरी माँ की इज्जत कोन्या ना, उस घर में मन्ने रहण की कोई जरूरत कोन्या। तो बावली किमे बता भी गी, के होया? तेरी माँ, मेरी माँ पर झाड़ू पोछा करवावे थी। झाड़ू पोछा करावे थी? कोई बात नहीं। माँ ने तो कती हद पार कर दी आज। रोज की रोज, रोज की रोज कणा लिकड़े तोड़े जा है, बिना काम के ताने मारे जा है। या सही सलामत होंदी तो अपना घर ना रहंदी, कौन किसे के आके राजी है? कोई इसी माँ कोन्या जो अपनी बेटी के घर ना जाके बैठेगी। बेटी की बात करना। तबीयत घणी। माँ बथेरी सहन कर ली, पर इब कोना सहन करूं। ना माँ, नुक्स रख ली जागीर, म्हारा के हक कोनी इस घर में? नहीं रहना हमने। ना, ना, भागवान, चल तू चल, मन्या कर। उई थोड़ी रवां, हाँ, हक मेरा भी इस घर में। अरे बात समझ में, कमाऊं। माँ तो कह देगी तो बस बर्दाश्त कोना मेरे। कोनी कहवे। अरे तेरी माँ मेरी माँ कोनी के? बेटी, मेरे कारण तेरा घर ना उजाड़े। मैं चली जाऊंगी, पर तू करण के सेती अपना घर बसा ले बेटी। माँ, तू कित चली जागी? न्यू बता दे, कित चली जागी? मैं अपना घर मेरे सिवाय तेरा कौन है? हाँ, तेरे सिवाय मेरा कौन है? बेटा तो और बेटी तो मैं ही हूँ और मैं ही सेवा करूंगी। ना माँ, घर ना चाल। और बेइज्जती कोन करवाई, जा, जाके उड़े भोंकेंगी बिना। अरे पागल है तू, बेइज्जती करेंगे? आई बात समझ में? ना बेटा, ये मैं कोन जा। क्यों कोन जा माँ? माँ, मन्ने अपना बेटा कोनी मानती के तू? हाँ। पराया मानना है? ना बेटा, नू ना बोल। अरे मेरे कालजे में खोद लागे से, तू नू कह, मैंने तो बेटा तो और जमाई तो तैं तो से। तो बस तो माँ, तेरे पे भी कोई ताने नहीं मारेगी मेरी माँ भी। हाँ, और चाल, आज मैं हिसाबे करूंगा। अरे उसका ऊपर ना पैर हो गया, देखे, नू कह देंगे, काट देते यार, फिर भी तो ना माँ। इब किमे बातें होगी, जो रोज रोज इब कलेश करेंगे ना। देख ले, ये पड़े बाल्टी के ऊपर कपड़े में। हाँ, तो पड़े रहने दे फिर इनने। माँ। बेटा। माँ। बापू। माँ। आराम तो रहना। माँ। हाँ बेटा, की बात? बाबू, देख ले मेरी माँ की करतूत। मैं देख लिया भाई, तेरी माँ करतूत, तेरी माँ का एक सपोट भी मारया, सुनीता ने पूछ ले थे। तो या बता कोई हरकत है? आए माँ, तने बीमार लेके आए थे, हैं? और तने ये हरकत करती है, शर्म कोनी नहीं कती माँ? करके दिया, तू कोई बीमार तो पोछा मरवाने लाग रही। पोछा या मारन लाग रही थी, यो डंडा खोस के इन माँ बेटियां ने मारी इसके। झूठ ना बोला भाई, तेरी होती तकलीफ है। अरे ये झूठ बोल रही। इज्जत करवा दे। हाँ, इसका मतलब ये संस्कार दे रखे थे अपने ये संस्कार मेरी बात तो सीधे रखे ना, पर तू देख ले, अब तू किसा क्या हाल करन लाग रही है। और ठीक है। संस्कार बढ़िया दे रखे हैं माँ, लेकिन नहीं, तू अपने हाथों खराब करवाने लाग रही है। के हाथा खराब करवा दिया? आज तने ये इन माँ बेटी तो साची लगे, हमने 9 महीने कोख में रखा, जन्म दिया, पाल पोस के ओट करे, मेरी बात पे विश्वास से कोन्या? उस्से टाइम गुट्ठा दे देंदी माँ मेरे, ये कर्म ना देखने पड़ते रे मने। माँ, एक बात बता, तेरे तो बेटी भी कोना, कल तू बीमार पड़ जाएगी, या भी ना करेगी, मैं भी ना करूंगी, तो किस जागी? तेरे तो बेटी भी कोना रोण ने, मेरी माँ को तो बेटी है जो मैं ले आई। देख ले बोल इसके। सही कह माँ, फिर कोई गलत ना कहंदी। झुका कोना, इब भी अपनी बात ऊपर रखा, इब भी। अरे बाबू, सुन ले बात। गलती हो रही है। था के नाम, हम तो दो, हाँ, मैं, मेरे मार, तू के हम दोनों रामपाल के अंदर रह जियो, हैं, और मन्ने न्यारा कर दे बस। और ये बाबू। बेटा, के बात करन लाग रहा है? सही कहूँ माँ। हाँ। मेरी माँ के चले जावांगे। और मन्ने किमे धन दौलत की जरूरत कोनी, ना इस कोठी की जरूरत है। मैं तो अपने पुराने उसमें घेर में रह लूंगा। ना बेटा, थारे बिना मेरे धोरे के सै, जे तू ही चले जाएगा तो मैं के रह लूंगी तेरे बिना? बेटे बहू ये अपनी जगह सै, तम अपनी जगह सो। चौधरण। बेटा करण, या झूठ दिन घाला सै, सरासरी झूठ बोला सै। पोछा मरवाण लाग रही चौधरण धोरे, नीचे गे राखी थी। चौधरण। बहू तेरी माँ ने। तेरा बेटा सै, तू तो इतनी ऊंची नाड़ ठा के बात करण लाग रही। आज भगवान ने मेरा था वो भी कोन छोड़या। आज मैं जिद्दे तेरे घर सुनन न तेरे पैरां में। माँ, अगर मेरा भाई होंदा तो मेरी माँ क्यों आवा रड़? बेटा। उसकी बेटे बहू होंदे, वो भी तो सेवा कर देती। चुप कर जा, रोवे ना। रोवे ना तू। मन्ने मेरी गलती का एहसास हो गया। हाँ जी, मेरा बेटा मेरे ते दूर जाण पे कहण लग गया ना, जी मन्ने बेरा लागे सै, औलाद बिना किमे कोन्या। हाँ, नू ना कह तेरा बेटा कोन्या, यो भी तेरा ही बेटा सै। इसने तो अपने बेटे होण के फर्ज निभा दिए थे। अर नू कह्या करे है, बेटी दे के बेटा लिया करे है। हर चौधरण, ये तो जन्मा का सीर होया करे है। हर मन्ने थोड़ी सी तेरे पे दिक्कत आन दे, अर इतना कुछ कर दिया, उसका तो अपनी चौधरण ने माफ कर दिए। चौधरण, ये हाथ सै न, हाथ जोड़न खातर कोनी, ये सामण आ रहा सै, भजन करण खातर चाहिए। भजन करया कर, कीर्तन में जाया कर। ठीक सै, इब तो मैं अकेली कोन्या जाऊं, तन्ने गेली लेके चालूंगी। हर इब देखूं तो ठीक क्यां तै कोनी होवे। इब देख, मैं सेवा करूंगी मेरी चौधरण की। सारा नू बेरा लाग जाएगा कदे चौधरण सै तो ये दोनों ही सै। गलती होगी मेरे ते, माफ कर दे मन्ने। बस। कोई बात नहीं माँ। अर ताई, मेरे पे भी गलती होगी, मन्ने माफ कर दे। ना बेटी, बालका तो तू भी माफ कर दे मन्ने। कोई बात नहीं। बालका तो कोई गलती नहीं होती। इब नू छो में ना देखे ना, अपनी गलती मानन तो लाग रही सूं ना। माफ कर दे अपनी माँ ने, छोड़ के तो कोन्या जाणा किते। किते ना जाऊं माँ। और देख, सारा गाम में हो रही है, संतोष देख चौधरण ने ल्या रही बीमार ने, तेरी तो बड़ाई हो रही है, और तू माई से बस ठीक सै फिर। बस बेटा, मति मारी गई थी, अकल पे पर्दे पड़ गए मेरे। मैं लेटूं हूँ, मेरी आसंग कोनी। लेट जा चौधरण। मैं लेके जाऊँ, मैं ले, तू चाय बना ले, चल लिटा दे। खैर मेरी बात सुन, आगे तै तन्ने जो तेरा संभालना वो संभालिए, चौधरण की चिंता बिल्कुल ना करिए, मैं सूं ना, मैं आपे संभाल लूंगी, ठीक सै? मन्ने मेरे लाडो की भी तो मैं भी खेत कानी जाके आऊं। चा कोन्या पियो? ना, कोन्या। ये भी एक छोह ने छोड़ दे। कोई बात ना।